36 के जम्मो दर्शक मन ला सुनील टाइगर के जय जोहार। स्वागत हे आप मन के हमर खास चुनावी कार्यक्रम गढ़ 36 मा। आप मन देखत हव छत्तीसगढ़ के पहली संपूर्ण छत्तीसगढ़ी चैनल न्यूज़ 36। गढ़ 36 मा आज हमन बात करबो बालोद जिला के विधानसभा सीट क्षेत्र क्रमांक 59 संजारी बालोद के। आप मन ल बता देव कि संजारी बालोद विधानसभा क्षेत्र क्रमांक 59 ह गुरूर ब्लॉक संग मिल के बने हवय अउ ए विधानसभा म कुल 257 बूथ हे। अगर मतदाता संख्या के बात करी त इहां कुल 2,15,000 ले जादा मतदाता हे। उहें, 2013 म होए विधानसभा चुनाव म सिर्फ संजारी बालोद म ही नहीं, बल्कि पूरा जिला के तीनों सीट म बीजेपी के प्रत्याशी मन ला भारी मत ले हार के सामना करे ल पड़े रहिस। संजारी बालोद विधानसभा सीट म अभी कांग्रेस के कब्जा हे, लेकिन एकर ले पहिली ये सीट म भाजपा के राज रहिस। क्षेत्र म वोट के बात करबो त इहां सबले जादा मतदाता आदिवासी समाज के हवय, अउ दूसर म साहू, तीसर म कलार समाज। क्षेत्र म चुनाव लड़इया उम्मीदवार मन के बात करी त भाजपा ह साहू समाज ले पवन साहू ल टिकट दे हे, त उहें छत्तीसगढ़ जनता कांग्रेस जोगी के पार्टी ह अर्जुन साहू ल प्रत्याशी बनाए हे। अइसे म कांग्रेस ह काफी सोच विचार करके मौजूदा विधायक, जेन ह पिछले चुनाव म 30,000 वोट ले जीते रहिस, भैया राम सिन्हा, ओकर टिकट ल काट के ओकर पत्नी संगीता सिन्हा ल टिकट दे हे। अइसे म तीनों प्रत्याशी मन के बीच जोरदार चुनावी घमासान होए के उम्मीद हे। बालोद विधानसभा के 2013 म होए चुनाव के बात करबो, त कांग्रेस विधायक भैया राम सिन्हा ह भाजपा उम्मीदवार प्रीतम साहू ल 30,000 वोट ले हराए रहिस। अइसन म कांग्रेस पार्टी ह एक बार फेर बड़कन वोट ले जीत के पुराना रिकॉर्ड ल तोड़े के बात करत हे। वहीं भाजपा पार्टी ह जीते बर घलो कोई कसर नइ छोड़त हे अउ अपन संगठन के कार्यकर्ता मन ले मिल के चुनाव जीते के बात करत हे। अइसे म छत्तीसगढ़ जनता कांग्रेस के उम्मीदवार अर्जुन हिरवानी घलो जीते बर एड़ी चोटी के जोर लगा के धुआंधार प्रचार म लगे हे। लगातार क्षेत्र के जनता के बीच पहुंच के समर्थन मांगत हे अउ युवा मन ला साथ लेके चलत हे। संजारी बालोद सामान्य सीट आवय अउ संजारी बालोद जिला के दुर्ग क्षेत्र म पड़थे। ये विधानसभा क्षेत्र के अर्थव्यवस्था पूरा तरह ले कृषि ऊपर आधारित हे। इहां के संचालित एकमात्र उद्योग सहकारी शक्कर कारखाना हे। उहू म क्षेत्र के मनखे मन ल कोनो उल्लेखनीय रोजगार नइ मिले हे। जिला के प्रत्येक दूसर गांव म युवा रक्षा सेवा म हवय, जेकर संख्या विधानसभा म हजारों म हे। रक्षा क्षेत्र म शासकीय नीति, शासन के रक्षा क्षेत्र म कार्य के प्रभाव ओकर परिवार ऊपर घला पड़थे, जेन ह चुनाव म असर देखाथे। क्षेत्र के जनता पूरा कृषि ऊपर निर्भर हे, लेकिन कृषि के क्षेत्र म विधानसभा म कोनो उल्लेखनीय कार्य नइ होय हे। कृषि संकाय गिनती के विद्यालय म हे, अउ अब तक कृषि महाविद्यालय के इंतजार क्षेत्र के जनता ला हे। ये दारी के चुनाव म ये सब बात ह चुनावी मुद्दा बन सकत हे। अब देखना ये हे कि ये सीट म फेर ये दारी कांग्रेस ह अपन रिकॉर्ड मत ले जीत के रिकॉर्ड ल फेर दोहरावत हे, धन भाजपा ह कांग्रेस ले आघू निकल जावत हे, या फिर दुनों बड़े पार्टी ला कोनो नवा पार्टी के प्रत्याशी ह बाजी मार लेवत हे। एला तो क्षेत्र के जनता के मत ही ह तय करही। संगी हो, वोट देहे के जउन हमर अधिकार हे, ओह लोकतंत्र के हमर सबले बड़े ताकत आवय, अउ हमन ला अपन ये ताकत ला पहिचानना चाही। एकरे ले हमन अपन राज ला सुघर अउ सुगम राज्य बना सकत हन। वोट नइ देके हमन अपन ये अधिकार ला अउ सरकार चुने के मौका ला गंवा देथन। हमन ला अइसे बिल्कुल नइ करना चाहिए, ये हा गलत हे। हमन ला अपन मताधिकार के प्रयोग जरूर करना चाहिए अउ निष्पक्ष होके सही प्रत्याशी ला वोट देना चाहिए, जेन हा हमर क्षेत्र के विकास कर सके। न्यूज़ 36 के आप मन ले ये विनम्र अपील हे कि आप मन वोट देहे जरूर जावा। छत्तीसगढ़ विधानसभा चुनाव 2018 के जम्मो सीट के अइसने रोचक जानकारी बर देखत रहव हमर खास चुनावी कार्यक्रम गढ़ 36, छत्तीसगढ़ के पहिली संपूर्ण छत्तीसगढ़ी न्यूज़ चैनल न्यूज़ 36 म। आप मन हमन ले कोनो भी सोशल मीडिया प्लेटफॉर्म म जुड़ सकत हा या हमर वेबसाइट www.news36live.com म जाके भी आप मन हमर चैनल ला देख सकत हा। प्ले स्टोर ले हमर चैनल के ऐप ला आप मन डाउनलोड कर सकत हा। ओकर बर प्ले स्टोर म जाके न्यूज़ 36 टीवी टाइप करा अउ हमर ऐप ला डाउनलोड करके हमर चैनल ला सीधा देखा। आप मन के सुझाव, शिकायत अउ सवाल आमंत्रित हे। अरे रे रे संगी हो, अभी कहूँ जाहा झन। देखा तो हमर नेताजी मन का कहत हे। अभी हमन आप मन बर लेके आवत हन हंसी मजाक के रस म बूड़े अउ चुनावी रंग म रंगे हमर चुनावी व्यंग बोल बड़े। जय जोहार संगवारी हो, मैं हव लबरा सिंह अउ आप मन देखत हव हमर खास कार्यक्रम बोल बड़े। त संगी हो, आज हमर पहुना हे जोगी कांग्रेस के सुप्रीमो स्वयं अजीत जोगी जी हा। त टाइम ला खइता ना करत हुए सीधा ओकरे कना गोठ बात करे बर चलथन। जोगी जी, आप मन के हमर चैनल न्यूज़ 36 म बहुत बहुत स्वागत हे। जय जोहार। जय छत्तीसगढ़। हमन अपन छत्तीसगढ़िया संगी मन बर ये नवा चुनावी कार्यक्रम ला लेके आए हन। रंगारंग कार्यक्रम होही। त जोगी जी, सबले पहिली बात करथन आपके बारे म। अगर राजनीति ले हट के बात करी, त आप मन के टाइम बहुत व्यस्त रहत होही। ते व्यस्त टाइम मन ले का अपन परिवार, अपन संगी साथी मन बर अपन टाइम निकाल पाथा? कभू हाल चाल लेहे पाथा? मोर टेटकू राम के का हाल हे? मोर खोरबहरा के का हाल हे? मोर चैतू के बैसाखू के का हाल हे? हमर बैसाखू, हमर चैतू, हमर टेटकू, हमर खोरबहरा, ओखर तो वही हाल हे, पहिली से खराब होगे, कोई ला दारू नहीं मिलही। ठीक, ठीक, ठीक बात। अब बात करथन राजनीति के, त जेन सरकार ह विकास के भारी भारी बात करत हे, आप मन ला का लगथे, कहाँ तक पहुँचे हे विकास ह? आज जय स्तंभ चौक के आगू नहीं गे। ठीक बात, ठीक बात। सरकार ह फोकट म मोबाइल बांटत हे, चाउर बांटत हे, एला लेके का कहना हे आप मन के? तो भात नहीं, बासी खवैया हूँ। बासी म नून लगथे, बासी म मिर्चा लगथे, बासी म गोंदली लगथे। मोला नून लगही, मिर्चा लगही, गोंदली लगही, अउ ओखर बाद चिरपोटी पतार के चटनी भी लगही। सिरतोन, सिरतोन, ठीक, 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 बढ़िया कहना, ठीक बात, ठीक बात। त जोगी जी, ये छत्तीसगढ़िया मन भारी तिहार मनाथे जी। अभी अभी आनी बानी के तिहार आने वाला हे, सुआ नाच, राउत नाचा, आप मन घलो मनात हो जम्मो तिहार ला? अरे रे रे रे। बाघ बाघ कहत हे संगी, बाघ कहाँ से आए रे? बाघ बाघ कहत हे संगी, बाघ कहाँ से आए रे? बाघ ढिलागे जोगी कांग्रेस के, अउ लबरा कहाँ लुकाए रे, लबरा कहाँ लुकाए? वाह वाह जोगी जी, वाह वाह, आप मन ल तो बढ़िया दोहा आथे। अइसने हे कुठिन अउ? अरे रे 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 रे। लूट, लूट मची है लूट, लूट सके तो लूट। एक बछर बाँचे हे, सत्ता जाही छूट। वाह वाह जोगी जी, वाह वाह। जोगी जी, अब तो चुनाव के घोषणा हो गए हे अउ तारीख के घलो घोषणा हो गए हे, तो मतदाता मन करा आप मन कइसे जाहा, का चीज ला लेके जाहा? लुगरा दे के अउ बिछिया दे के अउ चखना खवा के। हो, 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 समझ गेन, समझ गेन। त जोगी जी, ये केंद्र सरकार अउ राज्य सरकार के काम ला आप मन अभी कइसे देखथा? भाइयों, बहनों, मित्रों, दूनों लबरा बोली लगात हे। लुटा दे हंव, लुटा दे हंव। गोवा राम के चेपटी 70 रुपया म ले जा। जोगी जी, आप मन से हमर आखिरी सवाल हे, ये सब परिदृश्य ला देखत हुए का लगथे आप मन ला, काकर राज आही हमर प्रदेश म? मोर राज आही, मोर राज आही, मोर राज आही, मोर राज आही। सिरतोन, सिरतोन, ठीक, ठीक, ठीक। जोगी जी, आप मन हमर कना बहुत सुघर सुघर बात करे हा, एकर बर आप मन के बहुत बहुत धन्यवाद। जय जोहार। जय छत्तीसगढ़। सेमी, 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 कांदा, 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 ले लो, ले लो, ले लो, रांधा, रांधा, रांधा।